चल सी। गाइस, बहुत बुरी हालत हो रही है। सुबह बात करते हैं। Good night. Good night. 2:30 बज गए हैं। Good night. चलो। एक बल्ब। Good night. कितना बल्ब? ये वाला बल्ब कितना है? इस कने कौन सोगो? दिनेश तो भाई ले, अच्छा भाई, छोटनो भी ल्या रह्यो है, ये तीनों सोएगा? हाँ। ना मर जाएगा। वो जीजी रतनी कित गई? जीजी रतनी। थोड़ा पावर है। अब एक पे सो जाऊंगा। अगाती, ओ, अगाती पगाती। आपने नींद आ जाएगी? बस तो फिर मन्ने भी आ जाएगी। अगाती पगाती हो जाऊंगा। कर दो, मच्छर खाएगा तो अलग बात नहीं, कर दो। देखांगा पाछे। बस तो फिर। हाँ। 2:30 तो बज गया, 2.5 घंटा में खटपट हो जाएगी। गांव में बाजण ही लाग रो है। हाँ। अब ओढ़ कर सो जाऊंगा, और तो क्या बतावां, कूणा में घाल लेंगा थोड़ो सो। हैं? के? पंखा चला ले। पंखा। जाडो लागे है, कदी गर्मी लागे है। कई डाल के गैस छोड़ के जा रही सी, बास तो आवेगी। ले बाबा कौन। हेलो एवरीवन, welcome है आप सबका एक बार फिर तै अपने नए व्लॉग में। कैसे हैं आप? उम्मीद करूं आप सब ठीक होंगे, स्वस्थ होंगे। आज के व्लॉग की स्टार्टिंग हो रही है सुबह सुबह 5:30 दूध के साथ। जी हाँ, सुबह 5:30 दूध के साथ। पिछली क्लिप में आपने देख्या होगा कि हम रात ने सोवती आणा भी 2:30 बज गया था और इब बखत ही उठना भी जरूरी था। जरूरी था दूध निकालना और जीजी दूध निकालने लाग रही है। बाकी भैंस है या दूर ती ही झिझकण लाग जावे है, किसे ने भी अपने पास ना आवण देती। गलती ते अगर इसके पास चला भी गया तो फिर मारण बाजे है। और ऊपर ती हथियार भी हो रही है, दूध सिर्फ जीजी ने ही देवे है। तो जीजी तो उठी है भैंस का दूध निकालण खातर, वैसे भी टाइम हो रहा है। बाकी म्हारा विवान ने जगा दिया है, विवान भी जाग गया है, इसकी मम्मी भी उठ ली है, क्योंकि बच्चा है, बखत ती सो जाओ तो बखत ती उठेगा। तो फिलहाल ताज़ा दूध की बना ली सै चाय। चाय बनाते ही सारा कुणबा है वो जगा दिया था। धीरे धीरे करके सारा जना आ लिया सी, नीचे आ लिया ही। कोई ऊपर सो रहा था, कोई बाहर सो रहा था, कोई अंदर सो रहा था। तो जित भी जिसने जगह मिली है उत्ते ही सो गया था। और इब सुबह सुबह जावण का टाइम पे सारा आ लिया ही। भैंस भी चर फिर के अपने खोर में ही खड़ी होगी थी। मैं ना जाऊं भाई, मैं जाना ना चाहूँ, मैं तो नहीं छुट्टी है। चलो खड़ा होकर सफाई करो। किधर? चलो फिर, चलो। के करूं? जनवरी में लाया था वो, खून है क्या था निकतालो, जब लाया था। कौन सी है भाई? बात अभी अंधेरा में वीडियो बना रही है। हाँ, हमारी भी सुनी। बीस तो तास तो है। 256 का फिर अपना क्या है आप? कई दिन है, मैं दसा देता है, वीडियो डिलीट ना करूँ, चल जाए काम। मम्मी, चप्पल लेके जाओ, आपको अपने पास रखो। चाय पी ली थी, कई देर गपशप कर ली थी और नीचा का जितना काम था वो हमने तो नहीं, जिस जिसका काम था उनने निपटा लिया था, क्योंकि हमने बेरा भी कोनी, नया नया काम हो जावे है ज्यांती। तो जीजी हर ने अपना काम से जो निपटाना था वो निपटा लिया था। उसके बाद आ गया है इब ऊपर। ऊपर आना के बाद सबती पहले तो जितनी भी सब्जी बच रही है वो बांट बांट के थैली में डालनी है, यानी कि जिसके देनी है वो हाथों हाथ दे दी जावेगी। रात ने फ्रिज में रख दी थी, वैसे भी खराब कोनी, फेंकणा ती आच्छा है किसे के पेट पड़ जावे। तो फिलहाल सब्जी है वो पैक कर दी है और कुछ सब्जी है वो अपनी निकाल भी ली है, क्योंकि इब सारा जणा रोटी है वो भी खावेंगा। वैसे हमने सब्जी है सुबह सुबह बनाई कोनी, क्योंकि एक तो मन भी ना कर रहा था और फिर रात ने जब चटपटा खावां हां तो सुबह चटनी रोटी और लस्सी है वो ही अच्छे लागे हैं, लेकिन वही है कि बच्चा तो फिर भी खा ही लेवेगा। तो कुछ सब्जी है वो घर खातर निकाल के रख ली है, चटनी रोटी सब्जी है वो हो जावेगी। तो जीजी ने सारी है वो निकाल कर रख दी है। हमने भी अपना काम से यो निपटा दिया से। और जिनसुख पापा उरे जो रात ने चट्टी की नमकीन बूंदी है वे चेक करण लाग रहा था, दो चार डूणा है वे बच रहा है, तो वही हो जाए है। सुबह सुबह इतना मीठा है वो भी अच्छा ना लागे, बस न्यू चेक कर रहा था क्यों धर राख्या है और क्यों रख राख्या है। उसके बाद मैं तो आ गई थी सब्जी लेकर नीचे। बच्चा है वे थोड़ी बहुत हेल्प करवा रहा था, जितना भी बड़ा बर्तन है वे नीचे लेकर आ रहा था। जिसका देना से हलवाई वगैरह का है तो उनका देना है, धो धो के देना पड़ेगा। तो धो तो ये खुद लेवेंगा, लेकिन बालका ने हेल्प करवा दी थी, थोड़ा बहुत ऊपर ती नीचे बर्तन है वे पहुंचा दिया था। हाँ, तो मैं चला दूंगी बजा बजा के, ऐसा पेड़ कर दूंगी। हाँ। तो दिशा ने धो दिया सी मेरा ढेर सारा बर्तन, क्योंकि रात ने सारा तो धो कोन पावे और इब फिलहाल इब इनको नंबर है वो लगावेगी। सुनो, आज मंगलवार है, किसको बुखार है? जो हाथी को बुखार है, हाथी कहाँ गया? सुना जल्दी। यो जल्दी जा है कैमरा ने देख के। हाथी का बुखार है। हाथी गया? हाथी का क्या? डॉक्टर ने लगाई? हाथी कैसे बोला? हाथी बोला, "उई, उई।" अरे, नौटंकी तो पूरी पूरी चाल रही है। कम्बल कुम्बल ओढ़ आढ़ के। सुबह सुबह थोड़ी थोड़ी ठंड होण लाग गई है, तो थोड़ा थोड़ा गर्म पाणी है वो भी करना जरूरी है। दिन में तो नॉर्मल टंकी का पाणी ती भी काम चाल जा, लेकिन सुबह सुबह थोड़ा सा गर्म पाणी है वो करना पड़ेगा। एक नई चीज और थी, जीजी हर की दीवार के साइड में ही राम बाग शमशान घाट से वो बोल देवे हैं, वो भी था। थोड़ा हमने अलग सा ही लाग्या, तो मैंने सोचा चलो आप लोगां गैल शेयर भी कर दूं, क्योंकि जो शमशान घाट है वो गांव से बाहर बणी में ही हुआ करे हैं, लेकिन जीजी हर के तो गांव की गांव में ही से। फिलहाल मैंने भी अपना नहा धो के अपनी रोटियां का काम से वो करण लाग गया था। दो जणी रोटी बना लेवेंगी, एक जणी डाल देवेगा, बाकी सारा फिर खा लेवेंगा, क्योंकि रोटियां का टाइम भी हो ही रहा से, कोई बखत ही खावे, कोई लेट खावे है। तो फिलहाल जीजी हर ने रोटी से वो खा ली थी और ईब सोवण लाग रही है, क्योंकि रात की नींद थी, रात ने वैसे भी जाग्या रहना पड़े है। और जीजी तो जाग ही रही थी, क्योंकि छोटा बालक कने भी एक जना तो जरूरी है। जब बच्चा सोवेगा, जब आपा जागा रहा हाँ, जब अपना सोवण का नंबर आवे है, तो बालक का जागण का नंबर है वो आ जावे है। कंचन भी तड़की तड़क ताई जागू थी और जीजी हर भी जागू थी, तो इब ये सोवण लाग रही ही। बाकी जीजी हर का साथ साथ हमारा बालक से आज वे भी लोट पलेटा है वो मारण लाग रहे हैं। वैसे जाना तो स्कूल में था, लेकिन थोड़ा सा लेट हो गया था और फिर सबका अलकस का सा मूड हो रहा था और इतनी जल्दी बखत्ती रात ने सोया भी कोना था, फिर भाजा दौड़ी भी करा आके जाके, लेकिन फिर वो ही था कि बालकां का भी आज मन भी ना कर रहा था। फिर हमने सोचा चलो एक दिन की छुट्टी लगा लें, हाँ, क्योंकि फिर सारा दिन इनका भी मूड है वो खराब रहेगा। तो फिलहाल रोटी खाना के बाद फिर म्हारा भी नंबर है अपना बतलावण का आ गया था, रात ने के के करया था, के ना करया था और किसका के रहा, के ना रहा था। फिलहाल वरा बालक है, वे अपनी मम्मी गैल मजाक कर रहा था, "मम्मी चाल मामा के चालांगा, वरा के करागी।" तो फिर वही था कि एक चक्कर तो लगा ल्यांगा, दो चक्कर लगा ल्यांगा, वरा बालक है अपनी मम्मी गैल मजाक करण लाग रहे ही। आ जाओ बालको। धोक लगा। यंसु। ये उपला मना थी, ना ना करी सी, बीतला मना थी, तो अच्छे 20 रुपया आया। हैं? वो बाहर होगो जीजी, बाहर है वो। ए देख, उपला मना थी ना। ठीक सै, हाँ, आज जाके मेरा मतलब मेरो जी लाग गया। और ठीक सै। भाई मरवाएगा तुझे, मेरे बैग था, गिरियो हाथ में देख। वो सबसे बेस्ट चीज़ है, जला देते हैं उसको। भाई, तूने डिसरिस्पेक्ट करी उसकी। बहुत गलत काम किया तूने। तूने क्यों किया उसके साथ? वो तेरे पीछे पड़ जाएगा, वो सच्ची में लात मार के गुस्से में। ओ। पानी पुनी पी लियो। बैठक में चलना। चल। बंदर, बंदर, ऊपर, बंदर, बंदर। दे रहा। ले, तेरे बाबा ने दिया। एन घूम तेरे पापा ने दे देना, बुआ और मामी। भाभी ने दिया ही बाहर। जावण की तैयारी कर दी है। बैग टांगणा के बाद भी आधा घंटा तो घर ती निकलण में ही लाग जावे है। तो उरे ये तो पापा भी खड़ा सी, तो हम भी निकल लेवा हाँ। तो ये सीधो रखना जरूरी है। वीडियो मेरा बस बनाओ। वो देख, कुत्ते हैं, कुत्ते। सारा नावड़ा कोने ऊँ बैठी। इनका तो यही बालक सी। खेत कितना भाई यार को आगा होगा ना? धीरे ना भाई, धीरे धीरे कर लो क्यों? गाड़ी की ओट में कर लो। और नानी, पानी। पकड़ ले दीदी ने। गाय के पीछे हो जाए। मजा आ गया। मामी तो, एकदम मामा तो उठा ले मामा। एक बच्चा ले ले, छोटा हम खा ले। अरे। अंत डर ना लगे। अरे, मैं तो बिड़ रही थी। उनको के करवे, सींग ने ले ले के भाजी जो। गधा। बस, आगे बोल। बाइक आराम से खड़ी कर रखी थी। गोरिया के रस्तो सही थो। हाँ, कदी पानी ना। I am a winner. Mummy cheating करे हैं, दोगला बंदा। हमने तो शॉर्टकट मारा ही दो बार। जाली। बेटा, इसने नीचा ती पकड़ ले, नीचा ती पकड़ ले। फिलहाल वैसे तो 1:45 बजे का टाइम हो गया है, हमने कम से कम आधा घंटा हो गया होगा घरां पहुंचाड़ा ने। और अरे रुक जा बेटा, झाड़ू ना लगाया करी। और तो फिलहाल अनिता जा रही है स्कूल में, और वैसे वे थोड़ी बहुत झाड़ू एक बार कहा करी, निरा बासी के बोला करी, "मम्मी वो बासी झाड़ू, बासी झाड़ू।" तो वे निकाल गई थी एक दिन। एक बार फिर वो दोबारा आती हुई आखिर स्कूल में जाना के बाद, तो बस ए डट जाओ, वा सफाई ना हुई सै, तो बालक स्कूल में आती है। हाँ बेटा, हाँ, हाँ बोलो, नाक में उंगली नहीं। हाँ, तो अनिता स्कूल में आती आई, उसती पहले हमने सोचा हाँ कि झाड़ू पोछा है एक बार कर देवा हाँ, फिर सारा बालक इकट्ठा होया पाछे ये वैसे कुबद करेगा। तो ये सारा बालक है अपना अपना योगदान देवेगा, सब अपनी अपनी हेल्प वो करेगा। बाकी यार रूसण लाग रही है, क्यों मारी, क्यों मारी। हाँ? असमी आराम ती काढ़ के ले बेटा। अरे गोड्डा गाल का मत ले आओ, खड़ी हो ले ढंग से। हानू। अच्छी, अच्छी। गलीचा झाड़ झाड़ के। ए मम्मी। असमी खाट के नीचे थी। झाड़ू पोछा भी म्हारा हो लिया था। उसके बाद फिर अनिता और स्कूल मां ती आ गई थी। अनिता और जिहान, मोंटी है ये गया नहीं था क्योंकि घर में रहना भी जरूरी था और मोंटी की वैसे भी पढ़ाई थी +2 की, तो इसने तो वैसे भी ज़्यादा हांडना फिरना जरूरी कोनी क्योंकि ज़्यादा फोकस है वो पढ़ाई पे करना है। तो फिलहाल ये भी आ लिया सी। आणा के बाद खेत मां ती लेके आए ही तरबूज। एक तरबूज लाग रहा था, कई दिन ती ये वाला तरबूज है वो बचा कर रख रखा था कि थोड़ा सा और बढ़ जावण दे, उसके बाद तोड़ांगा, थोड़ा सा और हो जाण दे, उसके बाद तोड़ांगा। फिर बच्चा आए रहा था मामा के, तो इसती बढ़िया मौका और कद मिलेगा, तो बस आज हम इसने भी तोड़ लिया था। फिलहाल वरा काट लिया है। अपना जो घर का है खेती, अपना घर का खेत का है तो लाल है, बिल्कुल लाल है और मीठा भी इतना ही था, जितना लाल है उतना ही मीठा था। मोंटी ने वरा काट काट के सारा ती देवण लाग रही थी। परानी इसकी मम्मी का फोन है वो आ रहा था। ग्रीवा अपनी मम्मी और माँ जी ती बात करण लाग रही थी। वरानी ये तरबूज है वो भी काटण लाग रहा था और वो ही बताई थी जितना लाल दिख रहा है खावण में भी उतना ही मीठा था। उसके बाद फिर हमने तो अपनी नींद निकाल ली थी, हम तो पहले ही सो गया था क्योंकि हम सुत्या था जब ये काटण चीरण लाग रहा था। मन्ने धोली ने थोड़ी बहुत नींद है वो अपनी पूरी कर ली थी क्योंकि फिर दिमाग भी थोड़ा सा भारी भारी सा हो जावे है, सर भी भारी हो रहा था और आँख है वे भी दुखण लाग जावे है, तो हम तो अपने सो गया था। बाकी और तो कोई कोनी सोया था क्योंकि फिर ये है कि रात न पड़ती ही सोवेंगा। तो बस तरबूज भी म्हारा कट के तैयार है, वो हो गया है। कहन देणो थो। कहन देणो थो। मान के न खाए ना जावे। फिलहाल, दे दो, दे दो बाट के। ठीक है। हमारा था, आणा के बाद झाड़ू पोछा हो लिया था, जो मैंने बताई थी आप लोगां ती। उसके बाद दिनेश कम से कम 2 घंटा है वो सो भी लिया। सोणा के बाद आओ, ठीक सै। ठीक है, ओके। ठीक सै। उसके बाद 2 घंटा दिनेश सो भी लिया था। दिनेश चला भी गया सै, मैं और धोली हम दोनों भी अपना नींद है वो काढ़ ली है, 1-1, 1.5-1.5 घंटा की तो। और आज मन्ने नू भी बेरा कोनी वीडियो है वो कितने के बणी है, के ना बणी है। बाकी तरबूज तो आपने देख ही लिया होगा, खेत में बाई चांस एक तरबूज है वो मिल गया था, लाग रहा था। और इब म्हारा सबदा का बुलावा है वो भी आ गया है। आना दो। तो आज पूरा ही कर दे वीडियो की एंडिंग, कर दे तो वीडियो की एंडिंग। बोलो कुछ, थोड़ा बहुत इग्नोर करियो सामान ने, क्योंकि वो तो थोड़ा नोई तरह पाओगा। एंडिंग कर दो, बाय। क्योंकि मन्ने जताना पड़ेगा, बालकां का जब थोड़ा बहुत करवावा, जब नुई हो जा है। हाँ है। अच्छी तरह आती, मन्ने साफ करना पड़ेगा। ग्रीवा का बस जा कित रही है। बाहर बैठी से बालकां देख देख। तो कैसा लगा आज का व्लॉग, कमेंट करके जरूर बता दियो। मिलांगा एक नई वीडियो में, तब तक के लिए बाय।